सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज बिहार और झारखंड के कैकन क्षेत्र में मनावल जाए होली। देश के ढेर हिस्सा में कल ही होली मना लेवल गए। राष्ट्रपति और उपराष्ट्रपति देशवासी सभे के दल ने होली के बधाई। कर्नाटक के जनार्दन रेड्डी भारतीय जनता पार्टी में शामिल हो गए है। कांग्रेस के नेता संजय निरूपण मुख्यमंत्री केजरीवाल से कहलका है कि उनकरा इस्तीफा दे देवे के चाहिए, काहे से कि जेहल से सरकार चलाना खतरनाक है। जेएनयू छात्र संघ चुनाव में वाम दल के हो गए है कब्जा। अध्यक्ष धनंजय, उपाध्यक्ष अभिजीत, महासचिव प्रियांशी आर्य त संयुक्त सचिव पर मोहम्मद साजिद जीत दर्ज कैलन। अमरनाथ यात्रा 29 जून से शुरू हो सका है, जकर तैयारी शुरू कर लेवल गेल। झारखंड के चक्रधर पूर्व के इंदकाटा मुरंगटाणा गांव में डीजे 6 साल के लड़का पर गिर गए, जकरा से लड़का के हो गए दर्दनाक मौत। होली पर्व मातम में बदल गया। नोएडा के एगो डंपिंग यार्ड में लगल भीषण आग। उज्जैन महाकाल मंदिर में भस्म आरती के घड़ी लग गलक आग, जकरा में पुजारी समेत 14 आदमी जर गलन। ब्रिटेन सांसद के किसान सभे ट्रैक्टर से घेर लेलन। पाकिस्तान 10 लाख अफगानी शरणार्थी के देश से निकाले के तैयारी में लग गया। बलूचिस्तान के नौसेना एयरबेस पर आतंकी हमला होल, 4 गो आतंकी ढेर हो गए। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप के खिलाफ चल सका है आपराधिक मुकदमा, जकर सुनवाई के तारीख 15 अप्रैल जज मुकर्रर कैलन है। गया जी में होली आज मनावल जाए, सुरक्षा के पुख्ता इंतजाम कैल गए है। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के कल एगो मैच में बेंगलुरु पंजाब के 4 विकेट से हरा दिलक। आईपीएल के आज के मैच में चेन्नई सुपर किंग्स के मुकाबला गुजरात टाइटन से होए। अपने सभे के होली के बधाई। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।